हेलो। हेलो, कौन? हाँ जी, राजीव बोलत हो? हाँ जी, बोला जी। मैं रोजी बोलत हों। हाँ। जी, मैं हा पेपर में आपके ऐड पढ़े रहे हों। आप रूम रेंट पे देना चाहत हो? हाँ जी, मैं ऐड दे रहे हों। मैं देखना चाहत हों। ओके। त मैं कल मिल लूँ का आपसे आके? कल आप, हाँ, आ जाओ, घर में आ जाओ। कतका टाइम? हाँ, 10 बजे ले आ जाओ। ओके, मैं सुबह आहूँ फिर। ओके, बाय रोजी। ओके, बाय। कौन? हाँ जी। आप राज? हाँ जी, आप मन कौन? मैं रोजी। मैं हा कल आप ला फोन करे रहे हों ना रूम बर। हाँ, हाँ, welcome रोजी, welcome. आवा, आवा। आवा रोजी जी, बैठो, बैठो। एक्चुअली का हे रोजी जी, मैं काली एक बात आप ले पूछे बर भूल गे रहेंव। जी, पूछो ना। आप मैरिड हो के अनमैरिड हो? जी, मैं अनमैरिड हूँ। अनमैरिड? तब फिर ये बहुत बढ़िया बात हे। जी। मतलब कि मैं काय फैमिली वाला मन ला रूम रेंट म नहीं देवंव। जी, ऐसे काबर? ऐसे कुछ बात नहीं हे, फिर आप घबराओ झन, आप ला इहाँ कोनो चीज के तकलीफ नहीं होही। वैसे रूम रेंट कतना होही? आप पहली रूम देख तो लेवा, फिर रूम के रेंट उहिंचे तय कर लेबो जी। ठीक हे, ओके। आवा, मैं आप ला रूम दिखा देता हूँ। जी, चलो। ओ। ओहो। ओ, सॉरी। अरे, कोनो बात नहीं हे, ठीक हे। आवा, मैं आप ला रूम दिखा देता हूँ। जी। आवा रोजी जी। जी। ये हवय आपके शानदार रूम। वाह, रूम तो बहुत अच्छा हे। बस रूम रेंट बता दहू तो अउ अच्छा हो जाही। अब रूम रेंट का हे कि पानी अउ बिजली बिल फ्री हे आप बर, अउ रूम रेंट मात्र 2500 रुपया महीना। ओ। का सोचत हव, 2500 ज्यादा हे का? नहीं, नहीं, ज्यादा तो नहीं हे, जेन मैं सोचे रहेंव ओकर हिसाब से तो कमे हे। बस बता दो, कब शिफ्ट करना हे मोला? जब आ जावा, बंदा हाजिर हे। ओ, त आज ही कर लेत हों। बिल्कुल, मोस्ट welcome. ओके। चलो। बाय। अरे वाह रोजी जी, आप तो कमिटमेंट के बहुत पक्का निकले हो। आज बोले हो, आजे आ गए हो। ओ का हे ना कि मैं एक बार जो कमिटमेंट कर देथों ना, फिर मैं अपन आप के भी नहीं सुनों। अच्छा, लगथे आप सलमान खान के बहुत बड़े फैन हव। वो तो मैं फैन बहुत बड़ आपके भी हूँ। मोर फैन? नहीं, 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 मजाक करत रहे हूँ। कहीं आप ला बुरा तो नहीं लगिस ना? अरे नहीं, नहीं, कोई बात नहीं, जाओ आप फ्रेश हो जाओ, फिर मिलबो। बाय। का हाल चाल हे रोजी जी? मैं अंदर आ सकता हूँ? ओ, राज जी, आओ, आओ, आओ। त हो गे पूरा शिफ्टिंग? कुछ सामान बचे तो नहीं हे? जी हाँ, पूरा कंप्लीट हो गे। कैसे लगिस हमर गरीब खाना आप ला? रूम भी बड़ा अच्छा लगिस, अउ आप भी। अच्छा? जी। पर मैं तो ऐसे कुछ करे नहीं हूँ आप बर, जौन मैं अच्छा लगाऊँ आप ला। ये जरूरी नहीं हे कि कोई काकरो बर कुछ करे तभी अच्छा लगे। कुछ मन ऐसे ही अच्छा लग जाथे। वैसे आप भी मोला काफी अच्छा लगे हो। मैं हा आप बर का कर देहूँ जो आप ला अच्छा लगे हूँ? आपे के डायलॉग आपे ल चिपकात रहे हो। ओह। वैसे आप यहाँ अकेला रहिथो? हाँ, अकेलाच रहिथों। आप जैसन लोगन ला किराया म दे के अपन अकेलापन दूर कर लेथों। उफ। का होगे? लगथे आँख में कुछ चल दे हे। दिखाओ। राज जी, राज जी। हाँ। It's okay? हाँ, आप, हाँ, ठीक है, कुछ नहीं। का होगे? कुछ नहीं, कुछ नहीं, आप ठीक हो? I am fine. ठीक है, मैं बाद में मिलता हूँ। ओके। बाय। बाय। हेलो। हाँ यार, वो सबमिट कर दे रहे हूँ मैं, हाँ। Excuse me. अरे रोजी जी, 1 मिनट, मैं लगाता हूँ, बैठो ना, मैं बाद में लगाता हूँ। राज जी, एक्चुअली मोर ए फाइल खुलत नहीं हे, त का आप मोर हेल्प कर दुहू? हाँ, नो प्रॉब्लम। जी। 2 मिनट ला। अउ आपके घर में कौन कौन हे? बस सिस्टर हे, मम्मी, पापा, ब्रदर, बस। इहाँ कहाँ जॉब करथव आप? यानी इंडिकॉम। यानी इंडिकॉम? जी। Very good. Actually का हे, देखव, ये आप ओपन करत रहे हो ना, जी। त ये विंडो ला ओपन करे ल का होथे के जी। आप देरी करत रहे हो। अब ये लेट होए ले का हे कि ओपन नहीं हो पात रहिस हे। अभी आप एला देखव, ये ऐसे सेलेक्ट करके ये कॉपी करबो, बस हो गे। अउ आप कभी भी चाहो त मोला डिस्टर्ब कर सकथव। नो प्रॉब्लम। अउ ये हो गया आपके विंडो। जी। Start. Thank you. Welcome. Okay Rosie. Hi Rosie. हाय, आओ ना। कुछ काम करत हो? नहीं, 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 बस अइसने। एक्चुअली मोला तोर ले कुछ कहना रहिस हे। एक्चुअली महू ला आपसे कुछ कहना रहिस हे। सही में? हाँ। बोल ना। नहीं, पहले आप। Ladies first. नहीं, पहले आप आए हो मोर पास, पहले आप बोलहू। एक्चुअली का हे रोजी, देखव, तहूँ अकेला हस, महूँ अकेला हूँ, त मैं ये सोचत रहे हूँ कि I love you. Actually महूँ आपसे इही कहना चाहत रहे हूँ। सही में? हाँ। तहूँ मोला लाइक करथस, गौ? या। सही में? हो। ओ रोजी, I love you.